श्रीवेङ्कटेशवज्रकवचं मार्कण्डेय उवाच नारायणं परब्रह्म सर्वकारणकारक प्रपद्ये वेङ्कटेशाख्यं वन्दे कवचमुत्तमं सहस्रशीर्षा पुरुषो वेङ्कटेशशशीश्वरोऽवतु प्राणेशं प्राणनिलयं प्राणान् रक्षतु मे हरि आकाशाराटसुतानाथ आत्मानं मे सदावतु देवदेवोत्तमः प्राय देहं मे वेङ्कटेश्वर सर्वत्र सर्वकालेषु मुगाम्भानि ईश्वर कालेन्नेन सर्वसाफल्यं सप्रयच्छः या एकदध्वजं कवचमध्ये वेङ्कटेश तु प्रायः स यः प्रातः प्रटे नित्यं भृत्यं तरति निर्भय वेङ्कटेश वज्रकवचस्तोत्रं सम्पूर्णम्।